त संगवारी मन, जय जोहार। गाड़ी के ड्राइवर चड्डी राम देवांगन हैंडल को नहीं संभाल पाए तथा गाड़ी के सभी डिब्बे लुड़ुंग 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 ढुलते हुए एक भरखा में झपा गया। संगवारी हो, त आज का बोलथे, आज मोर पेपर हे, त हमन जात हन जैजैपुर कॉलेज पेपर दिलाए। त संगवारी हो, मैं ह जात हन जैजैपुर। गजब बेइज्जती। कब तक निकल जात संगवारी। त संगवारी हो, आप मन ला हमन कॉलेज दिखाबो, बने रहिहा ब्लॉग म। अउ आज मोर दूसरा पेपर हे संगवारी हो, एक ठो पेपर दिला डारे हवं, वो दिन ला आप मन ला नहीं दिखाए पाए, काबर लेट हो गए रहे संगवारी हो। 8 बजे मोर पेपर हे, त 7:30 बजे निकले न, पहुंचा त थोड़ा लेट हो गए रहिसे, मतलब 7:30 से ज्यादा हो गए रहिसे निकले खन, त लेट हो गए रहिसे संगवारी हो, त ओकरे लिए नहीं दिखाए पाए रहे, त आज आप मन ला दिखाबो। त आप मन आगे ब्लॉग में बने रहिहा संगवारी हो, त चला, आगे बात। तो त हम पहुंचे वाला हन जैजैपुर, आप मन देख सकत हो, जैजैपुर। पुराना हे, देख सकत आप मन। एती बर जाथे ओती नंदेली वगैरह, हमन के गांव कोती जाथे ओती, कलसा कोती संगवारी हो। संगवारी हो, एदे देख सकत हा, हमन जात हन कॉलेज के तरफ। संगवारी हो, जैजैपुर के दरभंगा मैदान। त आप मन देख सकत हा एदे। अउ हमन के कॉलेज हर हेवय, ओती के बने छूट गए संगवारी। एक ठन नया दुकान खुले संगवारी हो, चला आप मन ला दिखाथन। राजमहल वस्त्रालय जो नया दुकान हे, देखो, देखत देखत तो लड़का संगवारी हो, लड़की दिखावत हाथ। पीछे जी, ओए। हो गए का, एकदम संगवारी, मतलब, रेडी हो। एदे जैजैपुर के हॉस्पिटल संगवारी हो, सरकारी हॉस्पिटल। ए हरे बस स्टैंड। एदे। त संगवारी हो, ज्यादा आगे में वो संगवारी हो, आप मन दे, अब एदे कॉलेज एदी रास्ता में जाथे संगवारी हो, का रास्ता कथे तेला जानत नहीं हो मैं। का कथे जी, एती कहाँ जाथे? मुक्ता रोड। मुक्ता रोड। मुक्ता रोड कथे, काशीगढ़ घला जाथे काय? ई चरभट्ठी वा घला जाथे काय ना? हाँ, ई बले जाथे संगवारी हो। अउ हमन के कॉलेज एदी कती हे, त ज्यादा आप मन ला एती जाथे कॉलेज, और एती कहाँ जाथे तेहर तो पता नहीं है संगवारी हो। अउ संगवारी हो, हमन अभी पहुँच चुके हन जैजैपुर कॉलेज। देख सकत ह एदे आप मन, सब झन एदे आ गे हे अउ सब झन ड्रेस पहन के आए संगवारी हो। मोर पास भी ड्रेस हेवय, लेकिन मैं नहीं पहन के आए हूँ, मतलब थोड़ा अभी टाइट वाइट एती ओती होत हे, त हेवा नहीं करवा हे, त नहीं पहन के आए संगवारी हो। अगले बार ले अगर नहीं होही त पहन के आबो। कैसे देखिया ड्रेस म तेला बताइहा आप मन। अउ पिछले बार मतलब कि पहन के आत रहे संगवारी हो ड्रेस, लेकिन ए बार नहीं पहन के आए हूँ। साड़िए पहन के आ गए। 15 जावा फेर निकाला, फेर ओला पहना, एला पहना, ओखर लिए अच्छा नहीं लगे संगवारी हो। त ओकरे लिए का बोलथे, नहीं पहन के आए। और सब झन एदे आ गए कॉलेज, अउ देखत हे बकर बकर। त संगवारी हो, चला आप मन ला मिलबो पेपर दिलाए के बाद म। त बाय। संगवारी मन, पेपर हो गए। तो संगवारी मन, त का बोलथे, पेपर तो हो गए। एदे देख सकत ह, सब झन निकल गे हे एदे। एदे। त संगवारी मन, आप मन आगे ब्लॉग में बने रहिहा। अब हमन जाबो घर। त घर जाबो त आप मन ला अगर रास्ता म कुछ भी मतलब खाबो पीबो तेल बताबो ना जी। हाँ। अरे दई हाय संगवारी हो, मोला लेके। संगवारी हो, त चला अब चलथन। त संगवारी हो, चला मिलथन अब, आप मन आगे ब्लॉग में बने रहिहा। संगवारी हो, हमन जात हन। अउ मतलब अभी अब 11 से कतना ना, 12 से हो सकत हे, 12 से, 12। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। 12 से 3 बजे तक होही संगवारी हो। तेकर बाद फिर ओमन हांसत हे देख के, वीडियो बनात हे। 12 से 3 होही, तेकर ले फिर 3 से ओती 6 बजे तक निकाल। त आप मन बने रहिहा ब्लॉग में। अउ हमन जाथन। छत्तीसगढ़ी में वीडियो बना के वायरल होंगी। मगर लाडले। वो अलग ही लेवल का बंदा। संगवारी हो, देख सकत हे, अभी पेपर हे, तेमन सब आत हे। सब एदे मन रेंगत आत, पूरा वही मेर ले संगवारी हो, बस स्टैंड ले रेंगत आत, के दूर, बहुत दूर पड़ जाथे संगवारी हो, एकदम मतलब रेंगत आत ते बहुत दूर पड़ जाथे, मतलब अंदर के आए के। अउ संगवारी हो, अगर ना पेन भी मिलाए रही ना, पेन लगे बस ये मेरे से एक बार आज कोई के ड्राइवर लागे, एक बार तो ओकरे लिए आथन त मतलब एकदम एला देख के मतलब एदे करके आए बर लगथे, एकदम पेन वगैरह हर चीज मतलब पकड़ के आए बर लगथे। त चला अपन आगे खाबो। संगवारी हो, हमन एदे अंदर त हमन घुसबो एक दुकान म, राजमहल वस्त्रालय, जो अभी फेमस, मतलब पता नहीं है अब कतना दिन के खोले हो, हर तो पता नहीं संगवारी हो, लेकिन ना, मतलब मोबाइल में अभी अभी आके जो लड़की मन के जो छोटे वाला दुपट्टा होथे, दुकान में पकड़ के, ते अरबी का 50 रुपये मिलथे, तो हाँ, मिलथे संगवारी हो। और वो जो लड़का मन बर भी का बोलथे, स्टाफ रथे ना, ते हर एती बर 100-150 मिलथे, तो वहाँ 80 रुपया मिल जाथे। उतने मतलब मोबाइल में दिखाए रहिसे, अब पता नहीं मिलथे कि नहीं, अब जाबो ओकर बाद में पता चलही कि मिलथे कि नहीं, नहीं, ये भी बस इतने दिखावा के मोबाइल में डाले रहिसे। तो ए करे जी, ये हरे। तो संगवारी हो, अपन आगे ब्लॉग कर। जावा, हाँ, वही में। तू नहीं जावा? मोला सामान लेना है संगवारी हो, ओकरे लिए थोड़ा। तू देख सकत हा, बहुत भीड़ है एकदम। ये देख सकत संगवारी हो, बहुत कपड़ा है, बहुत भीड़ है एकदम, बहुत ज्यादा। ये देख, साड़ी वगैरह दिखात हे दीदी मन। अब कतना कतना रेट के तहत पता नहीं है संगवारी हो। आगे आप मन ब्लॉग में बने रहिए। देखा कतना सुंदर सुंदर साड़ी बा है। दीदी, पेटीकोट दिखाना तो। हाँ। दोनों में माइक खराब। मन यही तो आपस में। देख सकत ह साड़ी संगवारी हो एदे। ओदे ओती हो। देख सकत ह, एदे लड़का मन बर जींस वगैरह भी हे संगवारी हो। तो आप मन देख सकत ह, एदे दीदी ह दिखाही शॉर्ट कुर्ती 125 रुपए में मात्र, है ना? 125 रुपए में शॉर्ट कुर्ती। और वो वाला भी लहा कहत रहे, का बोलथे, मिनी स्कार्फ, जो वो वाला पकड़े है ना? हाँ। हाँ, वो वाला लहा बोला रहे, लेकिन खतम हो गए। वो मेरे भी बताइस हे खतम हो गए करके। एदे देख सकत ह आप मन, कतना सुंदर सुंदर है। ये वो लॉन्ग कुर्ती 125 वाला है। लॉन्ग वाला भी है और शॉर्ट कुर्ती भी है, देख सकत ह आप मन। एदे देख सकत ह, अच्छा दिखत हे। संगवारी हो, एदे शॉर्ट कुर्ती, ये दे बहुत सुंदर सुंदर हे। कार्गो पैंट 125 रुपए में, मात्र 125 रुपए का। ये अच्छा दिखत हे संगवारी हो, ये दे लॉन्ग वाला भी हे ये दे। फिर आप मन कितना सुंदर सुंदर हे साड़ी ये भी। बहुत अच्छा लगत हे, देख सकत हे एकर दे बॉर्डर ला। मस्त स्टोन बहुत अच्छा हे संगवारी हो, ये दे देख सकत हो। चला, स्टोन बॉर्डर बहुत अच्छा हे ये दे। देखो, ये दे। संगवारी हो, तो कैसे लगत हो आप? Sorry, sorry, sorry. Sorry, sorry, कहतारू बबी देह में छुआ के, जान लेबू का ए जान। आप मन कमेंट में जरूर बताइहा, अउ आप मन लेहे बर जरूर अइहा राजमहल वस्त्रालय जैजैपुर। अभी बहुत ट्रेंडिंग में चलत हे दुकान ह, बहुत आत हे संगवारी हो, जो देख सकत हे। बहुत अच्छा लगत हे, कलर भी बहुत अच्छा हे, एकदम शाइनिंग मारत हे। पार्टी वेयर साड़ी संगवारी। तो संगवारी हो, आप मन बने रहिहा ब्लॉग में। हमन चलथन ये दे ऊपर में, ऊपर में भी अउ हे बोलत हे संगवारी हो, मतलब इहाँ ना सेल लगे हे, देख सकत हे आप मन, का का हे समझ में नहीं आत मोला तो। तो सब सेल वाला लगत हे दे, मतलब शादी वादी भी होथे ना संगवारी हो, तो देहे लेहे बर जो साड़ी वाड़ी मतलब लेथे ना, ओहर इहाँ कम प्राइस में मिल जाथे, तो आप मन आ सकत हा, ले सकत हा। बहुत अच्छा अच्छा हे। मने देख सकत हा, पर्दा मात्र 100 रुपए में पर्दा संगवारी हो, प्लाजो वगैरह हर चीज हे इहाँ, और का बोलथे, टी शर्ट वगैरह, लड़की मन के टी शर्ट, प्लाजो, बैगी जींस वगैरह हर चीज, मतलब बाकी जो दुकान में मतलब कि जो मिलथे ना संगवारी हो, रेट ओकर ले ना थोड़ा बहुत तो इहाँ कमेच हे। मतलब अच्छा रेट हे, मतलब कपड़ा जान के कुछ अच्छा अच्छा हे। ये देख सकत हा आप मन, उधर से दिखा दो। ये देख, बहुत बड़े दुकान हे संगवारी हो। ये देख, घुमा दे। वो दे, वो छोटी माँ को दिल मत लेबे कहत हे, वो बैठ गई। वो तो हमन तो ले डारेन, मैं बस ले हूँ एक ठो शॉर्ट कुर्ती 125 रुपए में, और एक ठो पेटीकोट लेके संगवारी हो। और मस्त मस्त संगवारी, साड़ी भी बहुत अच्छा अच्छा हे और पैसा भी बहुत अच्छा अच्छा हे, लेकिन मतलब बाकी जो दुकान में मिलथे संगवारी हो, ओकर ले तो कमे में मिलत हे। और का बोलथे, सेल लगे हे इहाँ, मतलब कि बाकी जो दुकान से ना कम रेट में मिलथे। तो संगवारी हो, तो चला अब चलथन, अब हमन जाबो घर, तो चला बाय बाय, अब मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक करिहा और कमेंट जरूर करिहा संगवारी हो। हो गया ना बस।